धनु तोरा है भुवन घनी घोर रामचंद्र जी के धनुष उठावल सब कोई देखो हाँ लेकिन सेकेंडों में वो कब तुरले बाड़े हाँ ई कोई ना देखो आकाश मार्ग से फूल के वर्षा होखे लागल हाँ राम जी का तुरनी है धनुष पूर्वक बनाबो तरो ला ई धनुष स्टैंड तोरा तोरा धनुष कहत माइक के स्टैंड छटका देल कहत रहा धनुष ना लेकिन ओरिजिनल तो हमिन कहले रहनी हां ये धनुष मानी त देव न त पत्थर गलती ना नु राम जी धनुष तुरले बाड़न हां कवि एगो गाना लिखलन बड़ा सुंदर कवि हवनु कि रामचंद्र तुर देले शिव का धनुहिया अरे अंबर से फूलावा झरे तो प्रभु सिया राम के जोड़ा ओ माता सीता के धनुष टूटला के बाद में सीता सखी लोग के साथे आ रहल बड़ी जयमाला करे चलो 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 सखी चलो भैया रसगुल्ला रसगुल्ला मिल जाई तुरंत अभी मिली रसगुल्ला मिली मिठाई अभी बात कौन अरे जयमाला पर मिठाई भेजी जल्दी जल्दी 2 मिनट के अंदर एको दूगो तीन गो चार गो जय गो के रसगुल्ला रोरी चंदन अगर दिया डम डमा डम डम डमा डम डम डमा डम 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 डमा डम डम तारा के जब सिंह के आवाज मरल तो कुत्ता आ गइल हो गए कुत्ता बोला दे मर दे फेर मारो बोला अरे भाई है कुत्ता भाई भाई कुत्ता ओने ना एगो तोहरे लेखा कुत्ता हमरो में बा बाबा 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 मिठाइया ले आनी लो कि भैया ओनिए खाए लगनी लो का भाई बाबा तोहरे लेखा बाए गोए हो में बैठा रहिया भेंट कराए प्रोग्राम बंद होता तो भैया मिठाइया ले आई लो कहने आवतारे लगे रसवा चाहो बहुत बहुत धन्यवाद बहुत है ला मल्ला माला रे मल्ला निकाला बैग में से निकालो लल्ला मल्ला निकालो सूटकेस में से माला के झोरा खोलो
सीता को उठावा उभी लाहौर रखा ला ला लहंगा तो नाच लेली लहंगा तो गिरा लेली रस रहने मर्द हसत का है बिया किया हो तनी सन आओ धके ले आओ सखी के ले जा, ले जा। धके ले सखी के संभार के ले आराम आओ से आराम से आराम हर हम है तक बकी ना का देख खाए खाए कोइले बरो बिया मतलब मेहरान लबे चन हो गइल ना मुंह देखे के फिर में तहरे नु हां संभरी हले जाके करा बा अने और आवा हां बता आई हम कौन है जीजा जी के खियावा रसगुल्ला जीजा जी के खियाओ जीजा जी के अपना जीजा जी के खियावो किया वो पूजा जीजा जी के किया वो जीजा जी से खा खियावा जीजा जी के हैनियो के लोग के लौके जीजा जी के खा हाँ जीजा जी के खियावा जीजा जी के तू हेने आओ पहले पीछे रह साफ जीजा जी के कुत्ता जैसा लुलचावत रही रे साफ ढाला गिरते नहीं के कमिटी के भैया इनका हाथवा में नेग उग दी ही लोग की दे साली के ना तो हां साली के नेग होला तो रात भर लुलचाव 200 भेजी हाँ ऐसा शादी भी हमें खर्चा ए महाराज शादी ब्याह में खचरा के हर होला खाचरा के घर दूगो सह दे दूगो सह दा लोग हमरा के दूगो सह नहीं खे कोई भी एगो सही मिली अबे अजी दूगो सह टकिया हवो ए भाई रोको इधर आ दे दे 200 ला सगो इनका कैसा गुंडा के दे दे सैगो साली के दे दा सैगो ने सार बैठल बारूर के दे दा खियाओ मिठाई खियाओ आरती के थाली रही तब न मजा आई थाली नहीं थाली नहीं खन सारा खले रे भाई बोलो प्लेटो लेट नहीं खे कुछ प्लेट नहीं खे महाराज जी बहुत कमी भाई जब दो झलवे दे उद्घाटन वाला छिपवा है का मेरा फूलों का है ना फूलो नहीं खे भैया बहुत कुछ कमी भाई जब कच्चा फूल खियाओ यही पर नेग रख दिया खियाओ इनका के मीठ साफ है हां होप होप साफ जीजा जी के गिरा दे तू ये होता है प्रोग्राम हंसी मजाक रात भर गौतम जी पिकअप वाला के ओर से 120 रुपए का पुरस्कार हमारा मिलल बा हम बार बार प्रणाम करब पिकअप एकदम धक्का धक चलो ये गौतम भैया रुआ खियाओ खियाओ देखो रोशन जी एगो हंसावल खेलाओ जाला पब्लिक के हाँ का गलती नहीं खिनो कह हंसा खेला के रात कटबऊ एगो अलगे मजे बता खियाओ नेहुरत नहीं दूसरा कुछ मत काट बताई महाराज एकर मतलब कि तू कमजोर बड़ा ए खाए खातिर सुत जइबो साली हां उनका से खियो अब ये भइल मरद के काम साली के हाथे खा ले लो तनी सार के आधा तू खियाओ उनका के तू खियाओ तू खा जे हो ललचा के खा जे के बाद मुंह खोला साली के मुंह में खियावा मुंह में तू मजाक कइले बड़ू तो ई ना करी खिया दो लागल बा काहे में हां ए कनिया के बारी बा ए महाराज गप तन खा गइली हो खाली सालिए के खिवाई नहीं है भाई नेगला अपन नेगला सखी चल इनका मिठाई दा इनका के अपना मर्द के खियावा सारल बा कहां बा सर बाबू अब देखी कनिया खियावे जा तरी दुल्हा के अरे बाप रे तो दुल्हा तो 20 बरन है भाई तू खियावा अब है मैं घूमी लोग रहुआ लोग धैले रहिए इनका के हाथ पोछलो सखी लोग देखिए जय एगो लीला बा लिखल बा किताब में कहीं कहीं कि सीता रहली 6 बरिस के आराम रहले 12 बरिस के कहीं पढ़ले बा लिखल बा कि सीता रहली 8 बरिस के तो कोनो किताब में लिखल बा
कि राम जी रहले 16 बरिस के मतलब सीता 8 त राम 16 हाँ सीता 6 त राम 12 हाँ अतना आधा आधा के मार्जिन रहे रहे त एक हाथ राम जी लंबा रहले केकरा से के करा से सीता से हाँ आ राम जी से सखी लोग जब कहल कि मुड़ी झुकाई तो मुड़िए ना झुकावत रहले तू तनी निहुर के रह निहुर हाँ तनी 9 के रह 10 के जाई है 11 के फेनाई है ए जी काजी ए रोका इनका के बोले चुप ए जी काजी थोड़ा मुड़ी झुकाइए ना नहीं झुकेगा तो नहीं झुकेगा तो कैसे ढुकेगा माला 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 माला